तेरी। यार, तू मान भी लिया कर यार किसे की, देख, पागल हो रही। ना ले तू। तो मेंटल सै के, तो थोड़ा मैं क्यों सही इसने? मनीता, ऐसे ही मजाक जाएगी, मजाक कोनी यार, बंद कर दे इन्हें। मनीता। घणी प्यारी थी ना, ले, ठीक है। मिल गई तसल्ली? तसल्ली तन्ने मिल गई भाई। देख स्याणा, बटेऊ आण तै घर में कितनी खुशी हो रही। भगवान नै अपणा बेटा तो दिया कोनी, फिर बेटे के रूप में जमाई मिल गया। सही कहे। अर बेटे तै इसे होते भी कोन्या मनमाने, यो तो बेटा तै ही बध के है। देखिए, घर सा भर जा है जब बालक आवे हैं घर में। या बात तो सही कहो, अर मैं तो न्यू कहूँ, बटेऊ तै करनी हो बात, इसका भी माँ बाप कोनी, अर अपणा बेटा कोनी, आड़े ही रह जाएगा। इस मुंह तै करूं, क्यूकर रहेगा? तू कहेगी तो मैं कर भी लूंगा, पर लेकिन देखिए, आड़े तै उसने ड्यूटी कितनी दूर जाणा पड़ेगा, उड़े तै वो लवे की लवे सै, अर वो आड़े रहण लाग गया तो तड़के जाणा अर सांझ नै आणा, सौ ढाल की दिक्कत। अर माने ना माने अगला, घर जमाई रहणा के आसान बात सै? स्याणा, आपां के उसने घर जमाई की ढाल रखांगे, बेटा बणा के रखांगे, आपां ने के वो भुंडा थोड़ी लाग्गे सै। भागवान, तू किम्मे सोच ले चाहे, पर आड़े रहेगा ना तो घर जमाई ए कुहावैगा। अर फिर अड़ोस पड़ोस आले के कहेंगे? या बात तू भी कह ना दिए विक्की के आगे, नहीं तो रूस जाएगा। अर बटेऊआं का रूसणा अच्छी बात नहीं होया करे। माँ, देखिए भाई, इसने मेरा जो है कलर तै, मेरा कलर लगा, मानती कोनी, देखिए। डट जा ना बेटी, के बात सै, तू बालक रह रही सै कहीं पे? देख, देख। देख ले माँ। ए, डट जा। माँ, देख ले। ए बेटी, अब बावली रहेगी तू तै। बाबू, किसी बात करे, 12 महीने का त्योहार है, इब भी गुलाल ना लगाऊंगी मैं जीजा का। हे बेटी, वा बात तो ठीक सै, पर न्यू तम आगे पाछी भाज रे, चोट लाग जाएगी। बाबू, या मेरी मेरे जीजे की बात है, थम बीच में ना आओ। देख, तो लगाऊंगी। देख, मानती नहीं। बाबू, देख। देख, बावली है ना, सै बता, देखिए। बाबू। डट जा। देख, देख। आँख ऊँखां बड़ जाएगा यो। बाबू, इसने बेरा ना, मेरा एलर्जी होवे कलर तै। भाई, या माने भी तो कोन्या ना, असल में शुरू तै जिद्दण रही सै। बेबे, एक बार। मनीषा, ये तो होली के घणे दिन पड़े हैं, पाछे लगा लिए, जरूरत के है? देखिए बेबे, जीजा रंग ना लगवाता। हाँ, तो फिर लगा लिए, टाइम घणा ही पड़ा है, रंग भी लगा लिए, पानी भी गेर लिए। बेबे, मेरा हाथ दुखा बेबे, आ। कोई बात ना बेटी, छोह में ना आवे, बालक सै अभी, हैं? इसका भी थोड़ा, हाँ। छोह में कोनी आ रही बाबू, प्यार तै समझाओ, इब तो घणा ही टाइम पड़ा है। अब और इसके एलर्जी है, है ना? बता बेटी, आँख ऊँखां में चला जाया करे, हैं? बेबे, समझा कर तू। तन्ने बेरा कोनी, जीजा तो बाहर रही जा है। अर होली आले दिन बेरा ना आवे कि ना आवे, अर ऊं भी तम 2 दिन खातर आए हो, पाछे मैं होली किस गेल खेलूंगी, तो मैं इब्बे खेल लूं। आ जावांगे मनीषा होली पे, तू चिंता क्यों करे है? जा, हाथ धो ले। ठीक है बेबे, मैं जीजा को ना, मैं तेरा लगा दूं। बता। मैं नहा के आई हूँ, कपड़े खराब हो जाएंगे, हैं? ठीक है मनीषा, क्यों सारे कपड़े भरे? देख, इब तो नहा के आई सै। बालक है, समझ जाएगी धीरे धीरे। बचपना सै ही भाई इसमें। हाँ। ठीक सै माँ, मैं हाथ धो। ठीक सै बेटी, जा धो ले। ठीक है माँ। अच्छा। मैं कुछ बना दूँ खाण खूण का। कोई ना, निमटा ले तम काम धाम। बता, बालक सै, बालकां का ऐसा ही मन होया करे। अर देख, एक बात बताऊं, इतना तो फर्क पड़ गया इसने, मैं तो बकस दिया ना, पाछली बारी इसने मैं नहीं रंग दिया था सारा। तो इब्बे के चली गई होली, आण लाग रही सै, या छोड़े थोड़ी सै, तन्ने अर मन्ने दोनुआं नै रंगेगी। अर इब तो ये छोरी बटेऊ आ रे, ज्यां तै इनके गेल खेल के खुश हो रही सै। बात तो सही कहे तू, कोई बात नहीं, साल बरस दिन का त्योहार हो सै, अपणे माणसां गेला बालक ना खेलेंगे तो बता बाहर किसकी गेला खेलण जा। ये होली दिवाली वे दिन ना रहे रे, अक अड़ोसी पड़ोसी गेला, चाचे ताऊआं गेला, बालकां गेला खेल ले। इतना घर क्यां ही गेला खेला जा है, बाहर कोई किसे का किसे का ना है। जवाब दे दे इबे। के जवाब दूं यार? तो मना तो कर सके था, वो तो तू हर साल न्यू कहेगा, मन्ने एलर्जी है, ये गुलाल मन्ने सुहाता कोनी। और आज मनीषा ने लगाया तो अलग देसी लगवा लिया। यार बालक सै भाई, के कहूँ उसने, जबरदस्ती करे थी, बता, कोई ने लगा दिया तो आराम तै। अच्छा, तो इब का होली मैं भी खेलूंगी तेरे गैल, और जै नाट्या तो फिर सोच लिए। कसूता काम है भाई, तैं कर ले जबरदस्ती, के करूं फिर, तेरे ऊपर भी हाथ कोनी ठा सकता, और उसके ऊपर तो मतलब है कोनी। यो कोई मतलब कोनी होता, अर ना मेरे सवाल का जवाब। तू उसने मना कर सके था, अगर एक बार जोर तै बोल देता तो उसकी हिम्मत कोनी थी। बाकी तन्ने आप स्वाद आ रहा था ना, उसके हाथ लाग गए थे साली के, हैं? न्यू करके न्यू लागी होंगी, स्वाद आया होगा। और कुछ? और कुछ कोनी, जाके थोबड़ा ने धो ले। बहुत दिमाग चलाने लगी भाई, मजाक नहीं है। जाके इस मुंह ने धो ले, ना दिमाग चाल्या खड़ा है। चालेगा, उस टाइम पर पछताणा पड़ जाएगा। तो ये को बात होई यार, स्वाद आ रहा था, ये हो रहा था, वो हो रहा था। कम तै कम यार इस थोपड़ा में बात तो ढंग की काढ लिया कर। ओ, तो जनाब के भी या दिक्कत और होगी अक मेरे थोपड़ा में तो अच्छी बात लिकड़ती ए कोनी। के बात है, मनीषा तो पसंद नहीं आगी? उसकी बात तो घणी अच्छी लागे है ना, घंटों घंटों बतलाओ आजकल। तेरे तै बात करण का मनीता कोई फायदा कोनी, तेरे बात समझ में तो आवै कोनी यार, मेरे बालकां बरगी है वा। हाँ तो फिर के हो गया, बालक बड्डे हो जाया करें तो अच्छे लागण लाग जाया करें। अर वो भी जीजा लागे, वा कहावत तो है, साली अर आधी घर आली। कदे वो सोच रहे हो। एक काम कर, ये कपड़े बदल ले अर ये थोबड़ा धो ले। इसका तो इलाज हमें बांधना पड़ेगा। आजकल घणी हद पार करण लग गई और मेरे ये चीज कति पसंद नहीं। बेबे। जीजा किधर? बाल बहाओ के था। ओ, किमे ना। इसकी सोच दे रोज जीजा। जीजा, देखो, हाँ। मैं आप खातर के लेके आई। शर्ट? हाँ, और यो कलर ना आप पे बहुत अच्छा लगेगा। तो ये तो मेरा फेवरेट कलर है, तन्ने किस तरह बेरा पाट्या? जीजा, ऐसा हो सके आपकी पसंद और मन्ने ना बेरा हो? चलो, बढ़िया है। जीजे तो गिफ्ट दिया करें, आज साली ने दे दिया, के फर्क पड़े? वा तो ठीक है जीजा, पर मैं न्यू कहूँ थी, या ना आप काल पहर लियो, मैं देखना चाहूँ आप किसे लागो इस शर्ट में। अरे तू टेंशन ना ले, न्हाते काल सब तै पहले याए पहरूं, काल के, आज ही पहरूंगा, जाऊंगा जब। ठीक है जीजा। ठीक सै। आज तो पैर ठोक लगा रखा है, ये बढ़िया चीज बनने लाग रही, लाग रहा है। गोभी है। फिर मुंह क्यों बना रही है? ये गोभी है। कुछ ना, मनीषा के कहती? मनीषा कुछ ना, के कहो? अच्छा, पूछे थी वा तने? पूछे थी तो पूछ ले कर ना, आदमी रहेंगे तो पूछेंगे यार। किमे तो कहती होगी। ना, कुछ नहीं। पक्का? ना, इब लिख के दूंगा कागज पे, एफिडेविट बनवाऊंगा, फिर मान ली। चलो। तो इतना घी क्यों खराब करने लाग रही, जलाने लाग रही इसने? या बंद कर दूंगा। और या सूखी बना करो। अच्छा। तो इसमें सही होगा। बढ़िया है। जा फिर, और खड़ा हो गया, तो माँ लाग रहा है, माँ देख लेगी तो अच्छा कोनी लगेगा। ओ तेरी का, मैं करूँ खड़ा है तो उधर खड़ा है, दो भाई। वो तो मन्ने बेरा है, तू धोरे खड़ा है, और दिखण भी लाग रहा है। तो जाके बैठ जा ना, सर पे क्यों चढ़ रहा है? अरे यार, मैं तो न्यू बताना आया था, मन्ने ऑफिस में जाना एक बार, किमे काम है, रोटी बना दे फटाफट। तो रोटी बनती ही बनेगी, एक बार सब्जी बन जा है। और जब धोरे खड़े तो न्यू तावली बनती हो, तो फिर एक काम करूं, मनीषा ने, माँ ने आड़े खड़े कर लियो, तावली बन जाएगी। ठीक सै, जाओ। अच्छा, थारी भी आ गई भाई। फिर के करां, ये तो सरकारी काम हो। हाँ भाई, ये गवर्नमेंट ने एक्वायर कर ली जमीन, तो उसमें हम के कर सकां भाई? अच्छा, के कुछ हर्ज मर्ज मिल जाएगा भाई? के करां, माननी पड़ेगी। आऊँ हूँ भाई, कागज तैयार करवा दूंगा, और फिर आगे तू देख लिए, मेरी फिर जरूरत पड़े फिर बता दिए। 2 दिन खातर आवण लाग रहा हूँ मैं, ठीक सै? ठीक सै श्री भगवान भाई, राम राम। 2 दिन ती तू जागा, ये बालक भी जाण की कह रहे थे आज। या छोरी अर की माँ दोनों एकली रह जाएंगी। दिखा ले, मनीता ने कहूंगा, जब 2-3 दिन डट जा, तो भाई बनवारी चाल संभाल इस काम ने, ना वार हो जाएगी, नुकसान होगा। भागवान है, आइए एक बार। हाँ, के कहूँ थी? मन्ने दिल्ली जाना पड़ेगा 2 दिन खातर। दिल्ली? के काम हो गया ऐसा? अपनी जमीन नहीं थी दिल्ली वाली। हाँ। उड़ै हाईवे आ गया और एक्वायरमेंट में आ गई अपनी जमीन। तो एक्वायरमेंट के कागज तैयार कराने खातर मन्ने 2-3 दिन लाग गए। 2-3 दिन? हाँ। फिर काम तो ना चलेगा घर में, 2-3 दिन लगेंगे तो। तो घबरा क्यों रही है? मैं कह दूंगा, मनीता ने भी कह दूंगा, बटेऊ ने भी कह दूंगा, 2-3 दिन याड़े रुक जाएंगे, तन्ने एकली कोना छोड़ूं। अच्छा। फिर ठीक सै, न्यू मैं अर प्रीति फिर एकली रह जावां। कोई बात ना, ले मैं इन्हें कह दूं, अच्छी है मनीता। वो तो रोए, जाण खातर तैयार। के यार, जाण की कह रहे हैं? क्या बात थी? बेटा, किस तरह, के तैयारी पकड़ रहे हो? जावांगे बाबू। बेटी मनीता, मन्ने एक दो दिन खातर, दो या तीन दिन की बात है बेटा, घणे नहीं, मन्ने भी दिल्ली जाणा पड़ेगा, वा उड़ै अपणी जमीन है, उड़ै हाईवे आ गया, वे एक्वायरमेंट के पेपर तैयार कराणे पड़ेंगे, अर नहीं तो फिर पाछै बात चली जाएगी, नुकसान पे बात आवेगी फिर। देख, कर ली ना तबीयत खराब तन्ने। मैं इसते कह्या करूं कि मकान ती जांती ठंड सेध द्या करे, ना टोपा, ना जुराब। तो सै कोनी बाबू, के मानना तो कोनी। बाबू, यार, एक आधी छींक न्यू आ जाया करे। हाँ बेटा, ठीक सै, कोई बात ना, माननी तो तन्ने आज ती सै कोना मेरी। बेटी, या तो मान ले तू, दो एक दिन रुक जा, देख तेरी माँ या तेरी बाहण एकली रह जाएंगी, अच्छी बात नहीं सै। हाँ, इसते पूछ लियो, अगर जो ऑफिस की छुट्टी हो है तो, या फिर घरां बैठे काम करे तो। बेटा, कर लो एडजस्टमेंट, क्यूकर भी, दो ही दिन की बात सै, दो दिन पाछे मैं आ जाऊंगा, छुट्टी भर दे बेटा। कोई ना बाबू, मैं मेल कर दूंगा, छुट्टी भरने की जरूरत कोनी, ऑनलाइन काम हो जाएगा, कर लेंगे दो तीन दिन खातर। बेटी, ठीक सै ना, रह लोगे ना आराम से? हाँ, ठीक है वो। हाँ, देख्या, मैंने कही थी ना, स्याणी है बहुत मेरी बेटी, हैं? देख, जब मान गी, अपणे आराम से रहियो बेटा, खा लियो, पी लियो, दो दिन पाछे मैं आ लूंगा, हैं? ठीक है बाबू। ठीक सै। छोड़ के चिंता ना करियो। ना, छोड़ के आने की कती जरूरत नहीं बेटा, मैं अपने आप चला जाऊंगा। मैंने एक भाई तै फोन करया, वो तेरा चाचा रामबीर है ना, वो छोड़ आवेगा। ठीक है। बाहर खड़ा बाट देखे है। ठीक है। निमटा लो, कर लो काम। अच्छा। ठीक सै जी। ठीक है। इन्हें काट, इन्हें काट दे, देख के है। बाबू गया है, शांति राख ले। के शांति राख ले? माँ आड़े है, पर फिर काट इसने। तू तो समझा कर यार भाई यार। मैं इनको दिमाग खराब लग रहा मेरा। अरे मैं के है? छोड़। अरे इब कोनी की करना चाहिए यार तू। के करण लाग रही है यो? पागल है के तू? काट इसने। देख। के है यो? है तो? तन्ने याए बुरसट पाई? तो बुरसट तो है यार, ये सारे कपड़े मैले पड़े थे, क्या हो गया? तो एक दिन मैल के पहर लेता तो आफत आ जाती। यार तन्ने तो कही थी, बैग मंगा लो, जाके धो दूंगी घर ने। इब मन्ने थोड़ी बेरा था यार, उरे रुकना पड़ जाएगा। हाँ, तन्ने क्यों बेरा होगा? या शर्ट वाई है जो मनीषा ने तेरे ती दी थी। तन्ने ना बताई हो तन्ने, लेकिन मन्ने देख लिए थे थामी। और मैं यही देखना चाहूँ थी कि तू मेरे ती बताओगा या छुपाओगा। यार, तेरे ते मैं बताता फिर कलेश होता जी ने यार। कलेश होता? तू इतना पैर की खड़ा हो गया, के बात है? के सोचा है तू? अब तू कुछ भी कर लेगा, तू कुछ भी पहरेगा, ओढ़ेगा, मेरी तो निगाह ही कोनी तेरी तरफ। देख, ना रहेगा बांस और ना बाजेगी बांसुरी। के करण लाग रही तू? किसा है तूने? के करे तू? मनीता, तू पागल है के? दूर हो ले। मैं अरे, ये जल जाएगी बुरशट। जला दी ने, कर दिया ना वो काम। के है? यार, तू मान भी लिया कर यार किसे की, देख, पागल हो रही। मना ले तू। तो मेंटल सै के, तो जलावे क्यों सै इसने? मनीता, ऐसे ही जल जाएगी, मजाक कोनी यार, बंद कर दे इन्हें। मनीता। घणी प्यारी थी ना, ले, ठीक है। मिल गई तसल्ली? तसल्ली तन्ने मिल गई भाई। आज के बाद वो कुछ भी देवे, उसने मना करेगा। आज तै जला दे इसने, नू के नाम करे जलाने का भी। हाँ, तो ये भी इसने पहर सके है के? ले, पहर ले, ले, पहरेगा। जा इब, और कपड़े और पहन ले। आज तो या शर्ट जली है, इसा ना हो मनीषा, इस शर्ट की जगह तू खड़ी खड़ी जले। मजबूर ना कर मने। माँ, ले एक काम तो बढ़िया हो गया, जीजा अर बेबे अपणे धोरै रहण लग गए। ठीक है बेटा। हाँ। ना तो तेरे बाबू गया, के बेरा कै दिन में आओगा, इतने एकली रह जावां माँ बेटी, अपना भी जी लग गया रह। अर वो माँ कितनी बार कह देंदे बेबे ना, "आ जा, आ जा, जीजा तू तो आ जा।" ना बेटे, मैं कोनी। और इब देख माँ, अपणे धोरै रहण लग गए। तो बेटा न्यू कहा करै, आठ में अपणे काम आया करै सै, इब इन्नै भी बेरा सै, भाई बाबू कह के गया सै, तो क्यों कह के गया सै, काम सिरे रहे सै। या तो सै माँ। बेटा रोज कड़ै आ जा इतनी दूर तै, ना छुट्टी मिले। माँ, मैंने एक बात करनी थी तेरे ते। बोल बेटा। मैं नू कहूँ थी, बेबे है ना, थोड़ी सी बदल गई। बेटा। बेरा क्यों? बात तो पूछ माँ पहले। हाँ, तो क्यों? बता मन्ने, के बात सै? मैं जीजा के धोरै जाऊँ ना, जीजा तै बात करूँ, हैं, तो और सा बिहेव करण लग गई। बावली बेटी, तन्ने बेरा, ब्याह पाछे जिंदगी में सौ बदलाव आवां सै। तन्ने बेरा, पाछे उसके कोई कोनी सासरे, उसकी भी चिंता रही जा। तो माँ, मैं के जमा ए बाळक हूँ कि मन्ने समझ में ना आवे, बेबे किस तरह बात करे, किस तरह नहीं, अक मन्ने देख कर राजी है कि ना। बेटा, धणी बीरां की सौ बात होया करे हैं, अर तू बीच में ना बोल्या कर बस, उसने तेरे तै कोई द्वेष कोनी। वो तो माँ, उसके बात करण का तरीका तै बेरा ही पाट जा है। बेटा, इसा किम्मी कोनी, जिसा तू समझण लाग रही सै, ठीक सै। कई बार मन्ने कोई किम्मी बाहर का कह दे ना, तो मैं झुंझला के तेरे पे झाड़्या करूं। क्यों? अपणे सै ज्यांतै। अर किम्मे बात होगी उसके मन में, कोनी बतांदी होगी, तो किम्मे कह दे, तो के बात होगी? तेरे तै बड़ी है, माँ बराबर है तेरे वा, सुण लिया कर। ठीक सै माँ, मैं तो किम्मे ना कहूँ। उदास ना हो, ठीक सै? अर मैं पूछ भी लूंगी मनीता तै, किम्मे बात होगी तो। तो माँ, एक बात बता ना, तो मेरा भाई एक ए बाहण है, यो जीजा आया है। जब मैं इन गेल मस्करी नहीं करूँगी, इन गेल बात नहीं करूँ, तो मैं किस गेल करूँगी? तो वा के तन्ने मस्करी करण तै नाटै थोड़ी सै, हैं? तेरा जीजा है, तेरा हक बणे सै, फिर कोई बात कोनी। कदे कदे कोई कोई बात इसी होए जाया करे सै, तू घणी मन पर ना लिया कर सारी बातां ने। ठीक सै माँ। अरे तो तेरे जीजा बेबे आड़े ही सै, आराम तै रह, न्यू उदास ना रह्या कर सारी। ठीक है माँ। ले, मैं लत्ते धो। तेरे भी लत्ते धोणे सैं के? धो दिए माँ। ले, मन्ने दे दे। एक टी शर्ट है बस। एक बात तो सै, आपां हां सही में बावले। देख, दोनों एक दूसरा के धोरे पड़े हां अर फोन में लाग रहे हां। मैं तो कुछ देखण लाग रही थी। अच्छा, मैं न्यू कहूँ, सुबह बखत तो उठूंगी मैं। अच्छा। और उठ के सब तै पहला गुलाल तेरे मैं लगाऊंगी और पूरा मुंह रंग दूंगी तेरा गुलाल तै। तेरे फेस के ऊपर जब जगह ही ना बचेगी, फिर देखूंगी मनीषा क्यूकर गुलाल लगावेगी। अरे तो लगा लिए फिर, मैं के नाटूं तन्ने। कोई बात नहीं, तो हॉस्पिटल में देखी जाएगी। कमरा नहीं खोलना है, कमरा के भीतर होली खेलांगी। हैं? हाँ, ऐ नहीं है। सब तै पहला गुलाल मैं तन्ने नुआ के फिर कमरा तै बाहर काढूंगी। ज्यादा लगाना ठीक कोनी, थोड़ा बहुत लगा। तन्ने बेरा है, ज्यादा लगाओ, फिर वाए दिक्कत हो जाएगी, फिर ठाया हांडूंगा। अच्छा, जब मनीषा ने तेरा मुंह लिप्या, जब तो तेरा कुछ कोनी होया, और मैं खेलूं तो तेरा दिक्कत हो जाएगी। स्याणा ना बणे, ठीक सै? और इस कमरा तै बाहर नहीं लिकड़ना है जब तक गुलाल नहीं लगा लूंगी मैं। सो जा इब आराम तै। सो जा, जल्दी उठना है। तो उठ लिए, तन्ने उठना है, मेरे तो गुलाल लगाना, मैं सुत्ता रहूंगा। सुत्ता क्यों रहोगा? बिस्तरे खराब थोड़ी ना करने हैं। भाई लुगाई, कसूता काम तेरा, तेरे तो खातर तो किम्मे अच्छा बोलो तो मर गया, बुरा कह दे तो मरना सै। सो जा आराम तै, फोन दे दे मन्ने, मन्ने भी बेरा है तेरा। फोन ना चलावे। हो गया मैं, सो जा। सोगा मैं। सुणै के? मनीता, उठ ले यार। मनीता। के है? देख, 8:30 हो गए, खड़ी हो ले, माँ अर बाट देखती होंगी, न्यू सोचेंगी, देख, शर्म कोनी आंदी, भीतर पड़े दोनों। मन्ने रात ने नींद कोनी आई थी, सोण दे मन्ने। रात ने के हल चलावै थी, सोगी जल्दी, उठ ले, उठ ले। माँ, माँ, देख। जीजा। अरे मन्ने तो छोड़ दो। मैं, रहन दे, मान जा कर, बांदरी सी तू है ना, जिद ना करा कर। देख, तन्ने न्यू बेरा ना मेरे एलर्जी है, बार बार इस बात की बहस ना करा कर मेरे गैल, ठीक सै? माँ, देख ले इसने। बेटा, के करूं, त्योहार का दिन सै। माँ, देख ले जीजा ने, लगवांदा कोनी। लगा दे, कित लगाओगी, बोली? लगाऊंगी। मैं लगाऊंगी, बोली। मैं लगवाऊंगी। चिरमटी। ए, लाग जाएगी, पड़ जाएगी। मान जा कर, उतर ले, पड़ जाएगी, चोट लाग जाएगी। पहन चप्पलां ने। ठीक है जीजा, कोनी लगाऊंगी। पहन ले, इन्हें चप्पलां ने पहन। जीजा, आज तो तेरा पक्का रंग लगाऊंगी। मानूं कोनी आज तो, आज तो लगाऊंगी। हाँ, भाज ले, भाज ले। पर ना खेल ले, जा। हे भगवान, देख। कसूता काम हो रहा भाई, जा भाज जा। अनीता। रहने दे ना, मान जाया कर तू। माँ बोले जीजा, माँ बोले, माँ बोले जीजा, माँ। कौन माँ बोले? माँ बोलने लग रही। बोलती? माँ बोलने लग रही। कोनी बोलती मन्ने माँ, तू समझा कर, जिद ना करे कर मेरे। मनीता देखिए, मानती कोनी यार। मनीषा! पड़ गई ना, लाग गई होगी। मना करे थे ना तेरे जीजा, लाग जाएगी चोट। मैं कहूँ था ना, ना करे, लाग गई बे। देख ले माँ, मन्ने बेरा था किमे ऊंच नीच हो जाएगी, मानने कोनी आ। खड़ी हो, चल। ना जीजा, मैं आप चल जाऊंगी। उठ्या जावैगा अभी, खड़ी हो ले। गोड्डे कै लागी, कोनी उठ्या जागा, कोनी चाल्या जागा। अर नाटू थी, लागी छोरी के घणी चोट। देखो। दिखा, कौन सा गोड्डा? इसके लाग गई? इसके लाग गई जीजा। दिखा, ढाकड़ी ढाकड़ी तो नहीं उतर गई है? माँ है ना, माँ अपना आप संभाल लेगी। माँ, देख एक बार इसके कड़े चोट लगी है, और वो दवाई लगा दे इसके। कहूँ थी ना तन्ने चोट लाग जाएगी, फिर तू भी मानना कोनी, लाग गई होगी। माँ, जब मन्ने बेरा हो के मैं पड़ूंगी, तो मैं क्यां नै भाजूं रे? बेटी, अपना शरीर तो अपना काबू हो ना, ध्यान रखना चाहिए। अर बटेऊ किमे कहवै कोनी, इसका मतलब न्यू कोनी अक उसके गेला ही पड़ी रहेगी। तो माँ, छो क्यां तै करे है? छो कोनी करती। तू ना दवाई लगा दे, मेरा जोड़ दर्द हो रहा है। मैं ले आऊँ हूँ दवाई। थोड़ा सीधा न्यू मोड़ माड़ के देख लेता हूँ ना, यो आड़े की आड़े रह जाएगा, मुश्किल हो जाएगी। ले मैं लाऊं थोड़ा सा। माँ, आराम तै करिए। दर्द हो सै? और? ये बैठ गई ना खाट पे, हैं? ये आराम तै बैठी रहेगी, मानना कोनी जब तो। मैं इसके काची पाकी रोटी पो के ना वा बांधूंगी। ठीक सै माँ। ठीक सै माँ। लेट जाइए थोड़ी देर। अर ढक ले इसने। ल्याऊं सूं मैं किमे। एक बार तो दवाई ल्याऊं लगाण नै। अर घणा दर्द सै तो गोली ले ले। गोली दे दे माँ। ले मैं ल्याऊं सूं गोली। के हो गया? के हो गया? हाथ देख, हाथ पकड़ा। क्यों? हाथ पकड़ा होगा। ले, घणा शौक है ना गोड्डा कै हाथ लगाण का। ले, देख ले, इसा ही होगा उसका भी। अक उसका ज्यादा मुलायम है। देख, ये जो बहाने ढूंढी जा है ना उसकै हाथ लगाण के, मेरे कतई पसंद नहीं है। कसूता काम है मनीता, मजाक नहीं है यार, न्यू थोड़ी है। वो खुद अपने पैरां पर खड़ी होके जा सकै थी, पर ना, तन्ने तो गोदी ठाणी, घणा स्वाद आवै है के, हैं? या फिर उसमें कुछ हीरे मोती जड़ रहे हैं, जिन्हें ठाई जागा तू? 70 बार समझा रख्या, उसतै दूर रह। तो यार, उसकै चोट लग गई थी यार मनीता, रोवै थी वा यार, फिर लेके तो जाणी थी यार भीतर। ओह, रोवै थी, हैं? वा तो तड़कै और क्यां बाबत रोण लाग जाएगी, वा तो तड़कै न्यू कह देगी, मन्ने तो यो ही चाहिए है, यो ही दूल्हा चाहिए। तो फिर? बावली है कित तै यार? बावली मैं कोनी, मेरे सिवा तन्ने कोई देखे या तेरा किते भी टच होवे, मेरा पसंद कोनी। अर तन्ने बेरा है, मेरा बर्दाश्त तै बाहर हो जा है, मैं पागल होण नै हो जाऊं हूँ, तू दूर रहा कर देख। अर ना तो है ना, बाबू आओ चाहे ना आओ, आड़े तै चाल पड़ांगे आपां। चाल पड़ांगे, बाबू आ जाए एक बार, ठीक सै? अच्छा, यानी कि तन्ने आड़े रहना है, तो उसतै दूर रहेगा, समझ गया? ठीक सै। ठीक सै, जा, हाथ धो के आ, हैंड वॉश करके आइए। नहा लिए। यार लग गई थी ना उसकै, न्यू गोदी ठाई थी जब, आड़े टच होई है, इन हाथां तै ठाई है, नहा के आ। और सारे कपड़े चेंज करके और इन्हें मशीन में गेर दिए, मैं धो दूंगी। छाती में भी छेद करवाया हूँ, छाती भिड़ी थी उसकै। तेरे ते जितना कही है ना उतना कर ले। कदे दो घड़ी प्यार की बात नहीं हुई तेरे पे बैठ के, ठीक है? प्यार नू तू इतना दिखाओगी, मन्ने नू पसंद कोनी, मन्ने धोरै लागणा पसंद कोनी किसे के, our new खाण नै आ जागी। तू काम इसे करे है, इनतै दूर रहोगा, अपने आपे सारे काम ठीक हो जाएंगे। दूर रहना, मैं कुछ 70-80 छोरियां के धोरै जाऊं के? अरे बालक सै घर नै यार, ठीक सै, चोट लाग गई, मैं ठा ले गया भीतर यार मनीता। हाँ, हाँ, चोट लागी, तड़कै फेर वा क्यां का न क्यां का भोभरा बना लेगी, तड़कै और किमे मरवा लेगी। हांडी जाएगी, उन्हें गोदी ठाई, उन्हें बहाना चाहिए, अर तन्ने वो मिल गया, है ना? जाके और नहा ले। ठीक है, चुप हो जा तू, गुस्सा ना हो। हाँ, ठीक है, जा। इसका दिखा दे एक बार। अच्छा, जा नहा ले। इसका तो मन्नै इलाज बांधणा पड़ेगा, चमचड़ी सी का। मन्नै 70 बार कह राखी है, इसतै दूर रहा कर, पर शायद इसकै समझ में कोनी आवै। किसका फोन आ गया? रोहित। हेलो। हेलो विक्की, कड़े है? उरे था, घर पे भाई। वो एक नई मैडम आई ऑफिस में से। अच्छा। तो उसते काम समझाणा था। काम समझाणा तो फिर समझा दे। ना, मैं तो कोई काम तै बाहर जाऊं, फिर तन्ने समझाणा पड़ेगा। हैं? भाई, तू समझा दिए, मैं कोन समझाऊं यार, मेरे तो तन्ने बेरा न्यू टाइम कोनी होता यार इतना। ते फिलहाल कित है, कित जागे? ना, घर नै हूँ, मैं भी ऑफिस में आऊंगा। तो बस या उड़े मिल जाए तन्ने, मन्ने यार जरूरी काम तै जाणा बाहर नै। अरे तो भाई, ऑफिस में मैं कोन समझा पाऊं, तन्ने बेरा है यार। पार्क में आ जाएगी वहाँ। अरे तू भाई, तू समझा दिए रोहित, मेरी बात समझा कर, देख मन्ने काम है यार, समझा कर तू प्लीज यार। विक्की, बता दी मन्ने, इंपॉर्टेंट काम है, मेरा जाणा जरूरी। मैं फोन में मेल आईडी और वो सारा डाटा फीड करके उसने दे दूँ, तो तन्ने बताणी। तो तू मेरी बात तो सुन ले यार, तू ठीक है चले आजिए, तो रुक तो जा, एक बार सुन तो। हेलो। प्रीति पूछे तेरे धोरे। सुन तो ले एक बार, मेरी बात तो सुन ले यार। हेलो। जीजा, जीजा, मैं न्यू कहूं थी, आपने मेरी देड़ी शर्ट क्यां तै कोनी पहरी? जीजा, के होया? जवाब ही ना दिया। के बात? जीजा की किम घणी चिंता है, इतनी भड़क ना लिया कर, छोटा दिमाग है। उसकी चिंता करण खातर मैं हूं ना। उसने के पहरना है, के ओढ़ना है, वो जिम्मेदारी सारी मेरी है, तेरी कोनी। ना बेबे, मैं जीजा खातर शर्ट लेके आई थी, तो वाए बूझूं थी, पहरी कोनी जीजा ने। उसके पसंद ना आई हो, ज्यां तै ना पहरी होगी। ना बेबे, इसी तो कोई बात कोनी। अरे ना, जीजा ने लाल रंग पसंद है, इस मारे मैं पूरे बाजार में हांड के एक इसी शर्ट पसंद करके लाई थी लाल रंग की, कि जीजा ने भिड़ते ही पसंद आओगी। अर जीजा के पसंद भी आ गई थी। वो तो न्यू कहते, मैं तो इब्बे पहर लूंगा, पर पहरी कोनी। जीजा की पसंद का बेरा है, उसने कौन सा कलर पसंद है, लेकिन भाण का कोई ख्याल नहीं। और उसके गैल फेरे मन्ने ले राखे हैं, तो मन्ने बेरा है इब उसके के पसंद है अर के ना। वो सिर्फ वही पहरेगा जो मेरा पसंद है। तो तेरा ब्याह हो जा तो उसकी खातर पसंद करिए और उसने पहराइए, हैं? तो बेबे, मेरा गलत मतलब कोन था, तू तो गलत लेवे है। मैं गलत कोन लेती, मैं तन्ने समझाऊं हूँ। छोटी भाण है ज्यां तै। अर देख, थोड़ा सा मन्ने काम है, मैं आऊं हूँ, ठीक है? आऊं इतने थोड़ा बहुत काम कर लिए, जा भीतर। भैया, प्रीति, मिलवा दिए हैं, तो समझा दिए ढंग से। कोई ना, मैं समझा दूंगा। देखो जी, या जो मेल आईडी है ना, इसका पासवर्ड आप धोरै इन्हें व्हाट्सएप कर दिया होगा। या तो मेल आईडी खोलनी है आपने। खोलने के बाद इसमें ये सात फोल्डर हैं टोटल। यो जो सेकंड फोल्डर है ना, इस सेकंड फोल्डर में सारा डाटा है टोटल। और कोई भी कंपनी अगर आपके पास मेल करती है। Excuse me sir, मेरे को यहाँ से दिखाई नहीं दे रहा अच्छे से। देखो, पूरा इसका डाटा है ना, पूरा इसके अंदर है, ठीक है। कोई भी कंपनी की मेल अगर आपके पास आती है तो आपको ये सारा डाटा कॉपी करके उसमें करना है। सिर्फ नेम और कंपनी का जो माल आता है ना, वो चेंज करना है। और चेंज करने के बाद ये टोटल कॉपी करके, यहाँ से सारा कॉपी करने के बाद आपको उस कंपनी के पास मेल कर देना है। भाभी? मेल। के बात है, क्यों आ गया? ठीक बतलाओ थे, मैं तो बस देखण खातर गई थी। फिर गोदी में बिठा लेते, इतने नजदीक तो बैठे थे। अर ऑफिस में, ऑफिस में तो बेरा नी के तै के होता होगा। हाँ तो वह क्या चीज की, तू के सोचै है? उसी का नहीं फोन, भाई है ना? उसका कोनी। इस तै तो मैं बाद में बात करूंगी, पहले तू बता। दाऊ गोद में बिठांदा, घुमाता फिराता, होटल में ले जाता, अर के बेरा लेके भी गया हो, जब्बे तो वा गैल गैल आ ली। अरे यार, ऑफिस का काम था, रोहित ने फोन कर दिया था, मैं उसने सिर्फ समझाण खातर गया था और कुछ कोनी। ऑफिस का काम पर काम होण लग गया आजकल, है? पागल समझ रहा है के? तू के सोचै मन्नै किसी चीज का ज्ञान कोनी? बहुत ज्यादा ज्ञान है तेरा मनीता, थोड़ा ज्ञान कोनी। सुन, जिस दिन मेरा फंसगी ना, उस दिन यूं सोच लिए आखिरी दिन बना दूंगी उसका। यार। बस। सुन तो ले पूरी बात। 24 घंटे न्यू गरम हो ही रहा है यार। कौन है? आऊं हूँ। ओ, प्रीति जी। हाँ जी मैम। आप उरे? ये विक्की सर की ना फाइल रह गई थी मैम, और ये अर्जेंट थी, तो मैंने सोचा मैं घर ही दे दूं, क्योंकि बॉस गुस्सा करेंगे अगर ये कंप्लीट नहीं मिली तो। अच्छा, फिर घर का एड्रेस किसने बताया तेरे ते? वो मैंने विक्की सर के पास कॉल की थी, तो उन्होंने बताया था और बोले मैं लेट आऊंगा तो मैडम को दे देना। अच्छा, इतना ही बता दिया लेट आओगा? जी। कोई ना, आजा, अंदर आजा। अब आई है तो कॉफी तो पी के जाओगी। आजा। बैठ। और परिवार में कौन कौन है? मम्मी, पापा, बड़ी बहन, छोटी बहन, भाई। अच्छा, तो नौकरी बस तू ए करै है? हाँ। ठीक। विक्की की और तेरी मुलाकात ने कितना टाइम हो गया? मैं तो अभी आई हूँ नई ऑफिस में। अच्छा, अच्छा। फिर अच्छी बॉन्डिंग हो गई होगी उसके गैल? हाँ, वैसे नॉर्मल ही है। वो है ही ऐसा। एक बार उसने कोई भी देख ले है तो ऑटोमेटिक बॉन्डिंग हो जा है। तो फिर कभी चाय पानी कॉफी पे गई हो? हाँ, कॉफी पे तो नॉर्मल है। अच्छा, नॉर्मल है, ठीक है। फिर आप क्या लोगे, कॉफी? नहीं। अभी विक्की को तो टाइम नहीं, लगेगा। बस मैं फाइल देने के लिए आई थी, मैं अब जा रही हूँ। अच्छा, अच्छा, मैं यो चश्मा देख सकूँ हूँ? हाँ मैडम, देखो। चल, चश्मा तो उरे टेक दे। क्यों? अरे बस यूं ही। अच्छा चल, एक बात बता, किते मेरे हस्बैंड तै तन्नै प्यार व्यार तो नहीं हो गया? नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है। ऐसा कुछ नहीं है? हाँ, तो कॉफी पै जाओ हो, वो भाई बना रखा है ये? नहीं, वैसे तो नॉर्मल ही है, सभी जाते हैं वो तो। सभी जाते हैं? तो ऑफिस में जितने पार्टनर होंगे तो जा सकते हैं। पर मेरा कौन जाते हैं? मेरे धणी के गैल डेट पै जा। बेबे, कौन है या? मनीषा, वो कुछ ना। तन्नै मार दिया? ना, या वो सुन। है कौन या? अरे कोई कोनी ना, सुन तो कौन तन्नै? कोई कोनी। और चुप रही तू। देख, देख, मैं सबने बताऊंगी। मनु को चुप हो जा ना तो मेरा हाथ छोड़। मनीषा, कुछ भी हो जाएगा। मनीता। अरे, मनु को, मनीषा, मनीषा, लागी ने? माँ, वो पैर फिसल गया इसका। मनीषा। मनीषा, बेटा, बोल, क्या हो गया तेरा? माँ। बोल। मनीषा, वो बोलो ना। मार दी? ना माँ, क्या, ये इसका हाथ लग गया था या बेहोश होगी, इसके बेरा ना के हो गया। प्रीति। अरे ये कौन है? माँ, या वो थारे बेटा के गैल ऑफिस में काम करे है। बेहोश हो गया, बेरा कोनी एकदम तै के हो गया। अरे। बेहोश होगी? हाँ माँ। प्रीति, वो थारे बेटा ने एक बार फोन कर ना माँ। भगवान है। हाँ। भगवान है। मनीषा, बेटी, मनीषा, क्या हो गया बेटी? मनीषा, आँख खोल बेटा। माँ, ये इसका ये वो लग गया ना मनीषा। कुआड़। बेटी खड़ी हो, क्या हो गया? मनीषा। खड़ी हो, ठा इन्ने। उठ बेटा। मनीषा, उठ, उठ। खड़ी हो। अच्छा, तू ठीक सै ना? मनीषा। बेटी, के बात हुई? मन्ने बात बता। बाबू। बाबू। के बात होगी? जीजा। अरे या कौन है रे? मेरी बेबे ने। हाथ मत लगाना इसके। मार दी? ठीक है तू बेटी? किसने मार दी? हाँ जीजा, मैंने खुद देखी है, मेरी बेबे ने मार दी या। के करया तने यो? यो मन्ने ठीक करया है, और बहुत पहले मार देनी चाहिए थी। बड़ा डेट पे जाओ था ना इसके गैल, बड़ी कॉफी प्या प्या के ल्याओ था, ये प्या लिए इसने। और जब कोई भी तेरे रास्ता में आई, उसका यो ही असर करूंगी मैं। अरे मैं कित्ते कोनी गया डेट पे, पागल हो रही है कित्ते? इन्ने खुद कही बेटी, तै झूठ क्यों बोलेगी? अरे ऑफिस में बैठ के कॉफी पीना डेट कोनी होया करे, दिमाग है? ऑफिस में जब बैठा तो कॉफी सबकी साथ आया करे। एक मैं कोई उड़ै ब्रिगेडियर कोनी लाग रहा, या कोई मैं मैनेजर कोनी उड़ै बहुत बड़ी पोस्ट पे कि स्पेशल मेरी एक अलग तै कॉफी बन के आओगी। तो मैं इतना दिमाग कोनी के? हैं? अनपढ़ है के तू? पढ़ी लिखी कोनी के तू? हैं? फिर जरूरी था? तन्ने बेरा कॉफी पीनी हो तो एकला बैठ के पिया कर। कई बार कह राखी थी तेरे ते, अर मैं बर्दाश्त कोनी कर सकती तेरे धोरे कोई भी बैठे। अरे तो नौकरी करूंगा तो धोरे छोरी भी बैठेंगी, छोरे भी बैठेंगे देवी। इसा वो तो घर में राख ले मन्ने बांध के, तै कर लिया कर नौकरी जाके। शर्म कोनी आ थोड़ी बहुत? बेटी, मन्ने न्यू तो सुनी थी अक एक औरत अपने पति का प्यार किसी तै बांट नहीं सकती, लेकिन इतना संकीपणा अक शक में आके किसी की जान ले ले, तू मेरी बेटी हो ही नहीं सकती। बाबू, इसने तो मेरी भी जान लेनी चाहिए थी। मन्ने भी देख कर राजी कोनी थी या। मन्ने जीजे तै एक शर्ट ला के दी थी गिफ्ट में, अर वा भी इसने बाल के न पीछे गेर राखी है। हाँ बेटी, एक बात बता, या तो तेरी सगी बाहण सै, थारे दोनों की रगां में एक तो खून दौड़न लाग रहा सै, और तू शक में इतनी आंधी होगी। अब तन्ने अपनी छोटी बहन के लिए ऐसी हरकत कर दी। तो क्यों ल्याके दी इसने? क्या होगा फिर? साली अपने जीजा ती कुछ नहीं कर सकती? साली है तो अपने राह सर। मन्ने पहले ही कह दी, इसका कोई हाथ लगाओगा या इसने कोई की चीज लेके देगा, मेरे बर्दाश्त तै बाहर है। बेटी, कम से कम उम्र तो देख ले, इसकी उम्र के है? आधी सै, बालकां की तरियां खिलाया करता यो इसने। और तेरी आंखें में यो शक का बीज, यो शक का कीड़ा लग रहा है जो आदमी के रिश्ते की जड़ां ने खा जाया करे। देख, तेरे हाथां आज खून करवा दिया। बाबू, उस दिन मैं रंग लगाऊं थी ना जीजा का, और मैं पड़ गई थी। मैं पड़ी कोनी थी, इसने गेरी थी मैं। हाँ, मन्ने गेरी थी। और नू सोच, मन्ने जान तै कोनी मारी तू। मेरी बात सुनी कान खोल के, के कह तू? मेरे धोरे कोई नहीं आओगा, मेरे कोई हाथ भी नहीं लगाओगा। इब तक तो किमे मन्ने कही कोनी, ठीक है? अरे इब मैं तन्ने छोड़ के जाऊंगा, तलाक के पेपर लाऊंगा, तलाक लूंगा, ठीक है? विक्की, विक्की, मन्ने समझण की कोशिश तो कर। मन्ने जो भी करया, तेरे प्यार खातर ही तो करया। तेरे ते प्यार इतना करूं तो मैं के करूं? प्यार, प्यार कोनी हो, पागलपंती है, पागलपंती। प्यार कुर्बानी मांगा करे, नू कोनी कहवे, किसे की भी बाहण बेटी की जान ले लो, अपनी बाहण ने किमे ना समझो। मन्ने कोनी बेरा, मैं जो भी गलत करया, मैं उसकी सजा भुगत लूंगी। के सजा भुगतेगी बेटी तू? तू मन्ने छोड़ के ना जाइए। इसका जी चला गया, इसका जी उल्टा ला देगी क्यूकर? या भी किसे की बेटी थी, किसे की बाहण थी। विक्की। हेलो। विक्की, सुन तो ले। Police station. मैं तो हाँ जनाब, हाँ, आ जाओ एक बार। विक्की, सुन तो। विक्की। इसे लायक सै या। कुत्ता बिल्ली कोनी मारया, तन्ने माणस की जान ली है। किसे की बेटी की हत्या करी है तन्ने, तन्ने सजा मिल कै रहेगी बेटी। अर तेरी जगह सलाखां के पाछे सै, इस घर में नहीं सै। विक्की, सुन तो, विक्की। ये घर ना बस्या रहण दोगी, एकदम उजाड़ के थम्बोगी, पड़ जाएगी शांति फेर थारे। माँ, हमने के करया है? या भी मैं बताऊं के करया सै? थारे आण तै पहले दोनों भाई दाऊ राजी राजी रहा करते, बेरा ना के पारा घोळे उनके कानां में, एक दूसरे के बैरी हो रहे हैं। मैं तो किमे ना कहती। हाँ, कहती तो या भी कोन्या। ना माँ, हम तो समझाई और जावां हां, अक मिल के रहा करो। जै इसी समझाओ सो ना, अर तो थारे आगे हाथ जोड़ूं सूं, बाबा टाला कर दिया करो। माँ, किसी बात करे है, हमने भी ज्वाइंट फैमिली देखी है, और म्हारे तो परिवार में मेरे काके ताऊ आज भी सीर में रहवे हैं। जै इसे काम देखे होते ना पीहर में, अर तो आगे आण के ना ये भेड़ ना भिड़वाओ है। माँ, थारे तो गलतफहमी हो रही है। हम क्यां तै भेड़ भिड़वावां थे? हम तो खुद नू सोचां दोनों भाई हंसी खुशी रहवें सारी हाण। ए, थारे आण तै पहले दोनों भाई इकट्ठे रहा करते, एक दूसरे तै ऊंची आवाज में बोल्या भी ना करते। दोनों भाइयां का इसा मेल मिलाप था, एक थाली में रोटी खाया करते। अर तमने इसा काम कर दिया, एक दूसरे तै न्यारे होण की बात करें सैं वे। माँ, हमने तो आज तक तो कुछ कही ना है, अर जब थमने नू लागे है तो चाहे उन तै बूझ भी लियो। हम तो कदे कुछ कहंदी भी कोनी, हम तो न्यू कहवां हां, मिलजुल के रह ल्यो। अर इब थम बैठे हो, हम तो चाहवां हां बूढ़ा बूढ़ी का साया म्हारे सिर के ऊपर रहवे, न्यारे होया पाछे के मिलेगा हमने? हम तो दोनों दुराणी जिठाणी सागी बाहणां की ढाल रहवां हां, हमें न्यारे कोनी होणा चाहंदी। देख कितनी सूधी बणे सै, या ए बात सै, अर तो फेर ये बंटवारे का जिक्र क्यों करे सै? माँ, या बात थम दोनों भाइयां नै उननै पूछो, अक वे बंटवारे की बात क्यां तै करे हैं, थम तो म्हारे गल में घल रहे हो मरे सांप की ढाल। या जबान है, या थारी जबान नै तो नाश करवा रही सै सारा। अरे मेरे आगे तो देख किसी सूधी बण रही सै दोनों जणी, अर पाछे तै उनके कानां में बेरा ना कुण सा जहर घोळो सो, यो ए तो नाश करवा रहा थारा सब कुछ। माँ, हम तो इसी आगे अर इसी ए पाछे, हम तो किम्मे कोनी कहंदे। रहण दे, दमुही नाग, सारा बेरा हमनै थारा। आजा बेटी, कर लेगा। पाणी कितना होता, टंकी खाली पड़ी है। हूँ तो एक काम कही थी, एक काम भी नहीं हुआ है। भाई, रुपये चाहिए थे, रुपये दे दे। रुपये दे दूं, हैं? सुबह तेरे तै नू कही थी टंकी भर दिए। भाई, याद कोनी रही। याद ना रही? अर खेत में पाणी लाण की किस तै सौंप कै आया? संदीप तै कह तो आया था। संदीप तै कह तो आया था तू। पड़ोसियां के खेत में जा पाणी बड़ रहा है, टूट के नाका। तो भाई, इसमें मेरी क्या गलती है? ना, गलती मैं करता हूँ, पाणी देखणा था, क्यों ना देखे भाई? तन्नै खाण नै टूक मिल जा अर बरतण नै पैसे। तो तै कोन दे खाण नै टूक, ठीक सै, मेरी घरआली बणावै सै। खेत में मैं कमाऊं सूं, जब घर ना जाता होगा। खेत का राह कोन बेरा तन्नै, बाबू जा है, ठीक सै। अच्छा, सब कुछ बाबू कर रहा है, मैं कुछ ना कर रहा। जिस दिन चौधर आ जाए तेरे घर में, उस दिन देख लूंगा तू क्या कर रहा है। के रामायण छेड़ राखी थमने दोनों वालियां? पैसे मांगे है, मनवा जो बात फैला खड़े हो जा है। के काम चाहिए भाई तेरे रुपये? बाबू, किमे सामान लेणा था। के सामान लेणा था भाई? लाली लिपस्टिक लेणी होगी लुगाई खातर, और के काम सै तन्नै? गुलाम है। फिर ये काम तू इसने धमकाण लाग रहा, कदे मोटर की, कदे पाणी की, सारी सुणन लाग रहा था मैं तले खड़्या। खेत में तू भी जा सके सै, तू कौन सा दिन उठे धंधल कर प्रधानमंत्री लाग रहा बाबू यो। अरे बोले भी सै। बदमाश, जाण दे, जाण दे। टिक्या है कोन जा निचला। गाम तमाशा देखण लाग रहा खड़्या। इसे दिन खातर पाले थे के तम? तो बाबू ही बालक ना रह रहा। बालक ना रह रहा, तू कौन सा घाट सै? तू आप बन्नो की शिकायत चालू लाग रहा सै। अरे थम दोनों एक साथ रहा करते, थमने टूक नहीं पाया करते एक दूसरे छुआ। अरे आज दोनों वो उसने मान तुल रहा, वो उसने। के करके मानोगे थम? तो बाबू, इसमें मेरा के खोट सै? मन्ने के कर दिया? अच्छा, तेरा खोट भी कोन है? अरे खेत ने दोनों मिलकर भी संभाल सको सो। मेरे बूढ़े हाथ डोरे मैं कत्ता ही संभालूंगा। थारे चूतड़ां घाम ना लाग ले, इतने थम खाट में तै उठो ना। अरे नू कह सै म्हारा के खोट सै, थारे खोट भी गिणवाओ। नू ना अपने निचला टूक खा जा। तो बाबू, इतनी तो बड्डी बात ए कोन थी, मैं तो बोल्या था, पांच छह जड़ दिए बेकाम ने। तो जड़ दिए, ठीक जड़े सै, काम करती आनी तेरी देही दुखे सै। अगर रोएगा, इब तो बाबू का होटल चल रहा सै, खाने का चाकत है। जिस दिन कंधा पड़ेगी ना, उस दिन तेरे ढील आऊंगी आंखां में तै। तो बाबू, काम क्या नहीं करना, मैं पढ़्या नू ही था के, नौकरी की तैयारी करने लग रहा रे। तो कद करेगा भाई, कद लागेगा? इब वा किस्मत का खेल है, मैं तो मेरी तैयारी करण लाग रहा हूँ बाबू। कर ले, तो ये बल्लों ने कौन खुआवेगा, ठाली बैठ के खा लेगी क्या? ठीक सै बाबू, किते दिहाड़ी मजदूरी कर लूंगा, या मंजूर है तमने? इसते अच्छा तो सल्फास आली गोली ल्याके दे दो, किते मर जाऊंगा। हाँ, ये करोगे, जिद्दे थारी जिंदगी बसेगी। खा ले सुसरा, मेरी छाती ने भी क्यों दळण लाग रहे सो तम? छूटे पैंडा एक और ना हो, कमा के तो खाया को जांदा ना। तो बाबू रोज की रोज कलेश हो रही है सारा ना। वो अपना देख ले, बड़ा आदमी तेरे लाड साहब का साला हो गया। बातां ने भी छेते हैं दोनों के दोनों। दूसरे हो रे रांड के गुलाम। अरे ब्याह तुम्हारे भी होए थे, थारा मेरा परछा होया सै। दिमाग खराब करके धर रख्या है। पढ़ ले इन्ने। क्या हो गया? बाबू बिना बात में धर दिया मेरे और। क्यों? उसके चक्कर में। मैंने तेरे तै बता दी है, रोहित तै अर ममता तै बोल मत जाइए, नहीं तन्ने खड़ी नै गाड़ दूंगा। तो किमे बात भी होई होगी। रपिये मांगे है पूरे दिन। नू बता, मैं रपिये कमाण की मशीन सूं के? हैं? ले भाई, रपिये दे दे। भाई, खेत का काम डमाल कहिए, फद्दू सूं मैं। तो के हो गया, बालक सै, समझ जाएगा। अरे ऊपर बालक, ब्याह राख्या सै, बालक उसके होण आले हैं। तो के हो गया, है तो तेरे तै छोटा है। छोटा भाई वो होया करे जो बड़ा का कहना मान ले, वो मन्ने थापता ए कोनी। तो घर में नू लड़ाई नहीं करया करते, माँ ने बता दिए, माँ समझा देगी उसने। कितना सब्र करूं, हैं? मैं तो थोड़े दिन और बाट देखूं, न्यारे भांडे फेंक लूंगा। किसी बात करो हो श्याणा, एक तो देख सारे मिल के रहवां हां तो कितना जी लाग्या रहवै है। अरे मेरी मेर तो कोई लेता ए कोनी, बाबू भी छोटने की मेर लेवै है रोहित की, हैं? मैं कित बड़ूं? छोटनिया की मेर लेवै ने तो धमकावै कोनी बाबू, तेरे ती सुनावै रे। मेरा का चोंचले करके दिखावै है, ठीक सै, उसके एक धर दिया, धरे तो मेरे भी सै। तो के बात होगी, भाई भाइयां का न्यू लड़ाई झगड़े होती रहवैं हैं, भाण भाण ही लड़ाई होती रहवै, बता, या कोई बात थोड़ी ना है। और छोटी छोटी बातां पे कौन न्यारा होया करे? मेरी बात सुन, एक तो परिवार देखी भरया पूरा अच्छा लागे है, और इब एकले एकले पड़े रवांगे तो तड़के ही जाओगा लेकर कि मैं एकली पड़ी रहूंगी, क्यूकर जी लागेगा? और रोज खूंड बाजे रे। तो क्यों बजाओ खूंड? कोई घणा कर ले काम, कोई थोड़ा कर ले, वो थोड़ा कर ले है बस। मैं समझा दूंगी रोहित ने। तो मेरी लोह की देही कोनी, खेत का काम भी करूं और ना की ना सुनूं, हैं? मैं समझा दूंगी उसने, मान जाएगा वो। तन्ने तो बात तो ना करनी, बता रहा हूँ तेरे तै मैं। तू मेरे ब्याह कह रही उसके है? किसी बात करी जाओ हो, मेरे बालकां बराबर सै वो। फेर कहाँ कहना मानेगी तू? तेरा। फेर तो जितना कहूँ ना उतना कर ले, आई समझ में? ठीक सै। नहीं, और कहीं का छो तेरे पे उतरेगा। ठीक सै, बाहर बैठ जा, चाह तो बना दूंगी। अरे पी राखी थारी शिकंजी, ठीक सै। समझदे खुद कोनी, माँ सवा मारती तासा है, थम भरण लाग रही हो, इनका खूंड बाजी जा है। तन्ने और कोई किमे काम भी सै के? मन्ने के कर दिया इब? करया के कोनी तन्ने? मन्ने क्यों सुनावे है? तो और किसने सुनाऊं? ब्याही तू आ रही, यो और आ रही ही। तो ये किमे बात सै के? हैं? मैं नू बता दी तेरे ती, जब कट्ठा रहना है ना, तो आण के साथी रहिए, और न्यारा रहना हो तो मेरे साथी चालिए, ठीक सै? मेरी बात सुन, रवांगे इसे घर में, ठीक है? तू नू बता, इबे तो थमने दोनों भाइयां ने कमाण कमाणे की सोच होगी। इबे तो लेण देण, छोरी छापरिया के भात छूछक सारा बाबू सामने है, हैं? अर जी दोनों भाइयां ने करना पड़ गया ने, आंख लिकड़ आओगी। इबे एक साल होए ब्याह ने, इबे घेटी में गूठे देण ने हो रहे हैं। घेटी में गूठा के दे दिया? आपस में वाए बात, सींग तो तमने दोनों भाइयां ने उलझा रखे। अर बुरी हो रही हम दुरानी जिठानी, अक बहू सिखावे हैं। नू एक बात बता मन्ने, मैं काम कोनी करूँ के? मैं तो कितने नू कहूँ तू काम कोनी कर। हाँ तो फिर मेरे तै नू क्यों कहे काम कोनी करा तू? तो कोई बात कोनी, के पड़ोसियां ने कह दी, बाबू ने तो कही होगी। एक बार बता दिए, मेरे तै ये ताने कोनी सुने जा, ठीक सै? हे भगवान, ताने चुजया कोई बाहर का दे दे ने, तो मुंह फोड़या जाए 1 मिनट में। और ये ने, माँ बाप कवे ने, ये ताने ना होते। बाहर के दे दे, उनकी दिक्कत कोनी, ये घर आले कोनी बसण दे रहे। तो भाई, तो मैं तन्ने कहूँ। तेरी लास्ट बार कहूँ, तन्ने रहना है ने, तो आड़े रहिए, और चाले तो चाल। हद होगी, मानना तो कोनी। बेरा नी के पत्थर पड़ रहे हैं जमा अक्कल पे। किसे की तो इंसान मानने। नूने तो वो लाग रहे हैं, नूने ऊंचे ऊंचे बोलण, उरे थम लाग रहे हो। क्यों लोगां ने तमाशे दिखा रहे हो? थारी मान मान के तो जी लिकड़न ने हो रहा है। म्हारी तो मानदे कोनी, म्हारी मान लियो ने तो दोनों भाई है ने हंसी खुशी रहो, नू सींग कोनी उलझाओ। अर मेरे तो नू कहूँ तो यो हिस्सा हिस्सा हो रही है, कड़े जाओगे हो बंटवारा लेके तम? बात तो किमे थी ए कोनी, बस रुपये मांगे थे, इतनी बार में तो चार सपोर्ट धर दिया अगला ने। आज ती मेरे बाप ने मेरे हाथ को लगाया था और उसके कारण आज मेरे बाप ने ही मेरे मार दिए। और फिर बोला, पाणी की टंकी खाली है, तू किमे करे कोनी, खेत में कोन जा, और किसे ती काम सौंप दिया। तो बस कर इब, होगी वा आगी। घर में दो बासण होंगे तो खुड़के भी गे, इतना ना ताता तावळा होगा तू। ममता, तै बोलेगी? तन्नै बैठी नै खाण नै मिल रहा है, ठीक सै? बैठी नै खाण नै मिले का के मतलब है? तू नू बता, हम भी नू सोचां हां अक परिवार में हंसी खुशी रह जावे, अर एक हर टाइम ढूंढ में ताता बरसी जावे, यो के बेरा कड़े लेके पड़ेगा? तो जिद्दे तो कहूं महाराणी, न्यारी हो जा। न्यारी होणा कोई सॉल्यूशन थोड़ी होवे है। नू कह्या करें, एक तो एक ही होवे और दो भाई दो ही होवे हैं, ठीक है? ये मैं नू कहूं, तन्नै मेरी बात माननी कोन माननी? मेरी बात सुन, मैं तेरी सारी मानूंगी, पर तू एक बात बता, इब तम छात पर लड़ो थे, अड़ोसी पड़ोसी दिखे, उनने भी लाद पावे अक देख, दोनों भाइयां की आपस में कोनी बणदी, अर एक दोनों भाई कट्ठे खड़े हो नै नू लाग्या करे अक दोनों भाइयां की मरोड़ सै। मेरी तो माने कोनी, पड़ोसियां की मान की तो यो रोळा कर राख्या सारा। कोनी, कोई सा के कोन समझ में आवे, कहणी है बेवकूफी। तै खड़ी हो ले, चाय कोपड़ी बना दे, अर वा पत्ता आली गोली ला दिए। ठीक सै। या भी इसी होंदी आवे है। आई, तू जमा ए कोनी आंदी घर की। बेटे, मैं कोन लागदा, एक दिन आई थी, उस दिन थारा रोला हो रहा था, के आऊं, मैं तो देख कर रास्ता में उल्टी चली गई गेट पर। हे बेबे, म्हारे रोला ही तो बुझे ही ना, लड़ाई किसे बात की भी कोनी, म्हारे तो किमे समझ में ही ना आंदी। आ जाई। ए के आजे, वा माँ बाहर नै जा रही थी, आगी तो फिर बड़बड़ बाजेगी। क्यों? मैं नू कहूं थी, माँ कपड़े प्रेस करणी है के? ए, प्रेस मैं कर दूंगी। मेरे तो नू ए समझ में ना आ रही। ए, हम घर की घर में बैरण, एक दूसरे तै बोलण तै भी डरण लागी। और म्हारला तो आप, तन्नै बेरा कोनी उसका, वो तो ततैया सा घणा तेज है। नू बोल्या, बोल नहीं जागी तू भाभी गेले। ए, मेरे ती भी न्यू कह था। तो तम समझा ल्यो ना एक दूसरी। हाय, के समझावां? हम के समझाण में घाट घाल राखी है, पर मानी कोन दोनों भाई। सासू ने कह दे, वा समझा देगी। सासू का तो नू फड़का हो रहा है, बहुआं ने भड़का राखे हैं। बता। एक बात बता, इब भाई भाइयां की ना बणदी तो बहुआं का के कसूर है? ना, थारा तो के कसूर बेबे? पर वाए बात हो रही है, बणदी तो इनकी कोनी, पीस राखी है बहू, अक म्हारे तो बहू काम की कोनी। और हम तो खुद नू सोचां दोनों भाई खुशी खुशी रहवे, और हम भी दोनों दुरानी जिठानी सुथरी ढाल रहवां। या तो सही बेबे, वाए बात, भाई भाई की ना बनती, फिर देख ल्यो, जुकर कहा उकर मान ल्यो। ना बेबे, न्यारे होकर के रह्या जा है। हम तो तन्नै बेरा, हम सगी बाहणां तै भी बढ़ की रहवां बैरण, म्हारा तो एक दूसरे बिना जमा ए जी कोन लागता। कोई बात, भाई भाई माने ना, फिर तम के कर लोगी? बेरा नी बेबे, के कर लेंगे अर के नहीं, बाकी न्यारे तो जब ते म्हारी पार बसावेगी, चाहे हमने कुटणा पड़ जियो, म्हारी देही तुड़वा लेंगे, पर न्यारे हम तो होण कोन द्यां। फिर वा के कहे है सासू? सासू के कहे? सासू ने तो समझांदी कोनी, सासू म्हारे गैल पड़ रही है, हाथ धो की ना पाछे लाग रही है। फिर तम ठंडा दिमाग तै एक बार कह दो ना। हाँ। ए, कह्या करे ने, अक वा बात है, तेरी सासू का तन्ने बेरा, अक वा किसी की भली है। हमने तो नू लागे है, तेरी सासू बरगी भोली कोनी कोई, लेकिन रवे तेरे धोरे है ना, तो तन्ने बेरा वा किसी है, और म्हारी का हमने बेरा है। मेरी सासू भी भली भली ना है। ले बस, आगी ना बात ओड़े। म्हारली सासू तो है कम ही कम, बेरा है, माड़ी ही छेड़ दे, ओ बरेड़ा का छत्ता मार दे दिया करे ने, नू एकदम पड़ेगी, भीं भीं करके मैं आऊंगी। बात तो एक, अर म्हामे दो, दोवां ने भी ना बोलण देंदी बेबे। वो तो एक किस्म का तुसां आला पहाड़ हो रहा, उसको तो कौन नीड़े बिक जे। नू कोन बेरा कद टूट के पड़ जे। एकाधी एकाधी तो बूंद आगी, तो तौलिया तार ले, और जे किमे होना है, तो एक वो देख ले, बुआरी बुरी। या खटोली भी गेर दे भीतरां ने। खटोली ने मैं ल्याऊं ठा की ने। और कदे वो आजे कौन सा ही। बेबे मोनिका, आंदी रहा करे, मेरा भी टाइम पास हो ज्या। ठीक है बेबे, आ जावांगे, टाइम लगेगा तो ले आ जावांगे। ये आ जाया करे। ठीक है फिर। घर का तो चिड़ियाघर हो रहा है म्हारा, नुए नहीं बेरा पाटदा, कद म्हां को कौन सा ही लड़ाई हो ज्या। फिर समझा ले बेबे, ठंडा दिमाग तै समझा लो एक दूसरा ने। ए, मैं तो कुणिया ते क्या जोड़ू हूँ, मन्नै तो सुख शांति तै ही रह लेण दे, वाए बहुत है। और समझाण तै बहुआं की कौन माने बेबे? माननी तो थारी पड़ेगी बेबे। ए, आजा, गेहूं तैयार कर ले आवां छात पे तै। ए, आई। चल ठीक है बेबे, कर ले, मैं भी कर लूँ फिर। ठीक है बेबे। तेरे लाला ने समझा ले। के समझाऊं? के इन रामायण सिखाणी सै तने, के समझाया करे करना है? मेरे बाळक समझे समझाए सैं, सारा कसूर इन बन्ना का है। जिस दिन तै आई है ना अच्छे घरां की, उस दिन तै दोनों बाळकां का मन पड़वा रख्या सै। उन बहुआं में क्यों तू गाल पकड़ लाग रही सै उनते? ना, उन ताईं तो मैं पतासे बांटूंगी। इनकी सारी हाण कुत्ता बिल्ली की ढाल रहे जा दोनों भाइयां की, वा कोन देखती तने? तो करवाणिया कौन सै? जब ताईं ये ना आई थी ना, सारी रिश्तेदारी में, सारे आस पड़ोस में न्यू कहा करते, इसा इन भाइयां का प्यार सै ना, राम लक्ष्मण जिसा प्यार है। जिस दिन तै ये आई हैं, कति राम रावण आला बैर बना रख्या सै। तन्ने तो बस इन बहुआं में खोट दिखे सै, तेरी औलाद का खुद का दिखता कोन्या, ये के करण लाग रही सै? मेरे बालकां का तो खोट सै ए कोन्या। हाँ, तन्ने तेरा क्यां नै खोट दिखेगा? वह दिखे तन्ने भी डाकणे। ये बहू है ना, ये बोले हैं छोरयां में के। रहण दे, तू अपनी औलाद ने समझा ले, और मैं समझाण लग गया ना, इनकी देही पै खाल नहीं छोड़ूंगा, देख लिए। घेटुआं में जीभ ना लिकड़्या करती दोनों की, और आज दोनों एक दूसरे ने मार के सोवे सै। बराबर के बालक हो रहे सै, कड़े सारी हाण खाल तार द्यूं, जूत मार द्यूं, यो कर द्यूं, वो कर द्यूं, इसते न्यारा भी किमे होया करे। फिर मेरे सिर पर नाचेंगे, बराबर के हो रहे सै तो। आड़े बैठे रहियो दोनों, वा बदमाश ने गाल में नहाण लाग री खड़ी खड़ी। तेरी क्यों जाड़ बाजे जा उन पर सारी हाण? ले सर जी दे दे कर उनका। बाबू, तन्ने कोन बेरा, ताऊ खड़ा था स्यामी, ठीक सै, के देखेगा और के सोचेगा? घर देख लिए बोल। ना, ना, घर ने नहाण ने जंगा कोन्या, लाग री रैली काढणे। तो किते तै आई होगी, मींह आंदा होगा, भीज गई होगी, तो किमे आट लाग गई थारे? थारी ओड़ की नहाण लागी है। तो फिर चुन्नी बगा के आओगी गाल में? चुन्नी भी कोन थी सर पे। बना दूंगा, देख ले तेरा चूना। ना जित बैठे उठे बैठे रहे। हाँ, बना देगा बाबू चूना, या तो दिखदी बात है, उसती क्यां की देखण है, सीधी 112 पाओगी घर आके। थम और कर भी के सको हो, 112 ए दिखाओगे। मैं तो किमे करदा ए कोनी, उसने समझा। अरे तो कर ले तो मेरा माथा फिरे सै के? देख, क्यूकर छोरे ने मुंह में घालण हो रहा सै। तू दे रे, कौन गले उठे सिर जाग लागा ना, हमने बात करनी। सारी बात ठीक थी बाबू, मेरी माँ थी किमे नहीं कह देगा। पीछे मारूंगा, देख ले, बना दूंगा तेरे लेफ्टिनेंट का साला। पीछे है ना जांदा, ऊपर से जुबान और लड़ाण लाग रहा सै। कुर्ते में तो बाहर होना हो रहा सै, न्यू नहीं आराम तै बात कर ले। ये सारी तेरी कारस्तानी है, जो आज न्यू बोलण लाग रहा सै बैठ के। तै क्यों बोल रहा माँ? आपे दिख जाएगी, गली गली में पोस्टर छपेंगे जिद। तू रहण दे, किमे लेके मार लेगा। बाबू, गाम में किमे लिहाज शर्म सै, नीची गुद्दी करके चालना पड़ेगा। काम तो तेरे बस की कोन्या, ये लुगाइयां रे सोचने राखिए। इन जूतों का काम ना चले, कुहाड़िया ठा ले, काट दे सारे नगर क्यां ने, शांति हो जाएगी, रह लिए तू ये। इनके लक्षण इसे हो रहे सै, काट दूं इनने। यो उसके बाद है, वो इसके बाद। डट जा, बीपी बढ़ जाएगा, ठा के ले जाना पड़ेगा अस्पताल में। एक काम कर ले बाबू, सारां ने इकट्ठा बैठ के समझा दे, और नहीं मैं हूँ न्यारा, ये बता दी है। आई ना असली बात है। फिर ये बात तो मैं रोऊं सूं। इन बहुआं ने इसे फोए ला रखे सै, बंटवारा, बंटवारा, न्यारे होंगे, न्यारे होंगे। इस घर में दो जणा कारण सारां ने। कौन संभालियो है? नू भी बता दे, वो दो जने सै कौन है? अरे यार बडला। बस, आगे पाछे भाई सै। तू गाइड सै के? न्यू बता दे बेटा, न्यारे होगे ना, के काढोगे? के धरया सै इन बंटवारियां में? कट्ठे रह के कौन सी जात पाड़ दी माँ? भाई, न्यू कहा करा, बंद मुट्ठी लाख की और खुली मुट्ठी राख की। ए माँ, यो ज्ञान मन्ने दे ने, इसते अच्छा उनने दे दे, यो घर बस जाएगा। सुन लिए, बोल तेरे लाल के। सुणन लाग रही सूं, मेरा तो दो पाटां के बिचाले जी आ रहा सै। बाबू, और बातां का तो बेरो कोनी, एक बात दिखे सीधी, तड़के पंचायत में चलना पड़ेगा, जै नू रही गई तो। और के ले आओगे भाई, के करोगे इसके बाद? मन्ने कोन बेरा, सुलटना हो तो सुलट ले, और अगली ने समझा दिए ठीक से, जै इब काल मन्ने खड़ी पागी ना तो मैं समार दूंगा। तू तेरली ने तो डांट ले, ना समारेगा यो। सुन ले बोल, और चढ़ा ले सिर पे। मन्ने तो कितना कोई सिर पे चढ़ा रख्या। सिर पे ना चढ़ा रख्या, नू बोल जा के। जब तू ये शांति पकड़ ले, क्यों बीपी बढ़ा रहा सै? कितने शांति पकड़ूं जी, घर उजड़ता दिखण लाग रहा, मन्ने शांति पकड़नी है। ना माँ, के चाहो तू? अरे मैं के चाहूँ, मैं तो न्यू चाहूँ सुख शांति ते रहो दोनों भाई मिलजुल के ने। अगर तू तेरा छोटना बेटा जिंदा देखना चाहो ने, तो मैं कोन हूँ इसके साथ ही, न्यारा कर दे उसने। तो मर जा मेरी ओड़ तै। देख ले माँ, चाहो, यो तो चाहो नू है। अपने मुंह तै नू कह था, न्यारा कर दे, न्यारा कर दे। इब्बे कहूँ मैं तो। ये मन की बात कित तै आगी? भाई, इस रोले ने शांत कर ल्यो। आ टिंगर की बात देख तू, ओडे रिंगट गैल या बतलावण लागी तो बात बनावे है। अरे बाहर की तो बनावेगी, तू ही घर का ऐसा काम करे तो। फिर के जरूरी था? बाहर के झूठ कौन बोले है, ठीक से? सबने थापड़ा का डर लागे से। इसकी बहू कई गैल बतला ले, यो किमी ना कहे, मेरी बहुत के। कौन सा दिन देखी भाई तने? जिस दिन देखो उस दिन कह दिए, ठीक से? अरे फिर मेरा बैठे का सहारा के है? ये क्यूकर एक दूसरे के नगर की घालन लाग रहे से? ठीक से माँ, अन समझाना समझा ले, जो किम करे वो कर लेगा। ओ भाई, ये जोड़े हाथ, मैं तो न्यारा रहूंगा और कोन रहना तेरे साथी। वैसे यो तो बालक से, तू ये समझ जा, तू तो बड्डा है, समझदार से। बालक हूँ जिद्दे तो जी करे जिद्दे सपोर्ट मार दे है। जिद्दी हो रहा है यो, अगर ये जिद्दी चिंदी चढ़ रही है ना कि मैं न्यारा रहूंगा, न्यारा हो लेगा। के मना करया? मैं तो खा कमा लूंगा, तो बूझ। के धरया के ना? ना, आती तन्ने कमा के खुआया म्हारे ती। न्यारा हो ले, बेरा लाग जा कौन कमावै था अर कौन खावै था। अरे थारी राड़ के चक्कर में ही ढूंढ के बंटवारे क्यों करण लाग रहे सो? तो राह भी के माँ, इसतै अच्छा सीधी गोली ल्या दे, वाए खा ल्यूंगा। वाह भाई वाह। माँ, इसने तो मरणा है। अर जब न्यारा होणा है ना, तो न्यारा हो ले। अर जब कमावैगा ना, एड्डी तै लेकर चोटी तक पसीना आवैगा, जब बेरा लागेगा। अर जब आवैगा तन्नै भाई याद, पर तलाकी, तेरे लवै धोरै नहीं पाऊंगा मैं, समझ्या? आती तन्ने सुखाए मेरे पोतड़े, कदे 5 रुपये दे के देखे हैं के? ना, ना, मन्ने के रुपये दिए हैं अर तन्ने के बरते हैं? कती शर्म भाजगी, देख क्यूकर, कती इस घर का ऊत मटीला कर द्यो, शर्म नहीं रह रही थोड़ी बहुत भी। माँ, इतने मारे है, जी तो इसा करे इसके घेटी में गूठा दे दूं। तू हाथ तो लगा के दिखा, हाथ तोड़ के हाथ में दूंगा तेरे। यो एक काम रह गया। मन्ने बेरा ए था माँ, तू इससे किमे मेर लेगी। इसने कही घेटी में गूठा दे दूंगा, तो तू किमे बोली ना, अर मन्ने कह दी, तो मेरे थप्पड़ मार दिया। अरे एक तलाक इस घर में रहूं ही कोनी। आज तो घेटी में गूठा देवै है यो, काल मैं काट भी देगा। अरे, कह दिया था कि घेटी में गूठा, दे दिया। तो माँ, तू अक्ल की बात तो ना कर रही, तो मैं रह के के करूंगा उरे? अक्ल की बात करी जी, तेरे चिंगारी लाग रही है। चुप हो जाएगा, डटा कोन्या? माँ, इब तो मन्ने बंटवारा चाहिए। जो मेरे हिस्से की प्रॉपर्टी है, मन्ने द्यो, चाहे मैं कित जा के रहूं। तेरे हिस्से में क्या होगा, क्या कमाया है तन्ने? तन्ने बहुत घणा कमा लिया, स्याणा ना बणै घणा। अरे काला नाग, मन्ने ना बेरा तू मेरा भाई कोनी। तू के चाहवै है? यो घर तै लिकड़ जा अर सारी प्रॉपर्टी के ऊपर कुंडली मार ल्यूं? ना, नू ना होण द्यूं मैं, जो हिस्सा है वो तो ल्यूंगा। अरे, मैं तो न्यू सोचूं थी अक सारे परिवार नै बांध के राख ल्यूं, पर बेरा ना थारे पांव तले के आ रह्या सै। माँ, तू अपने पायां पे कोनी, ठीक सै, अक्ल की बात कर, सारे काम ठीक होवैं। मैं तो हक की बात करूं सूं, दोनों जणे इसी जिद्दी पकड़ रहे सो अक बंटवारा चाहिए, बंटवारा, सब कुछ। चाहिए तो चाहिए ही बे, मैं इसके ऊपर मिनट भी भरोसा ना करूं, मैं तो किते बाहर रह ल्यूंगा, ठीक सै। यो चल लिया, ये जोड़े हाथ, राम राम। आ गया होगा सबर इब तेरे, पड़गी कालजे में शांति। तो तन्ने इसकी बात सुणे कोनी के माँ तू? अरे मैं तो तन्ने भी समझा समझा छक ली। तो मेरा कसूर बता दे, कसूर के है? इनकी मार सहंदा रहूं दोनुआं की। और कसूर मेरा बता दो ना दोनों भाई, अक मेरा के कसूर सै? मैं गलत सूं के? अक जो मैं सोच रही हूँ कि मेरा परिवार बंधा रह जा। सीधी ही बात सै माँ, उसका जिक्र मेरे आगै ना करे, जिक्र करना तो उसके साथ ही जा, ठीक सै? अच्छी बात करे सै, दोनों जने अपने लिकड़ गए। हद है भाई। चल खड़ी हो। कित चल रहा है? मैं तोड़ कर आया, न्यारे होवांगे, सीधी बात सै, मन्ने ना रहना घर में। तो किसी पागल वाली बात करे, क्यों जिद्दी लगा के बैठे हो? न्यारे होवांगे, न्यारे होवांगे, 6 महीने लिकड़ गए न्यू। तेरे तै आराम तै कह रहा हूँ, तू मेरी लुगाई सै के सै, नू बता दे तू। लुगाई ए सूं, पर या कोई अच्छी बात थोड़ी ना है। अच्छे कामां में साथ दूंगी, बुरे कामां में साथ कोन दूं मैं। तेरे तै आराम तै समझा दी, हैं? तेरे गैल ना चालना कि ना चालना, हैं? ताऊ जी, मारण क्यों लाग रहे हो? तो सारा करया धरया तेरे धणी का ए सै, मन्ने शौक कोनी। कोई बात कोनी ताऊ जी, उनकी तरफ तै मैं गलती मानूं हूँ, पर घर छोड़ के जाने की बात ना करो। और मारण मन्ने कह दी तेरे तै, न्यारा होना है तो न्यारा होना है। तू चाहे मन्ने काट के दाब दे, मैं मरण खातर तैयार हूँ, पर इस घर ने छोड़ के कोन जाऊँ और ना माँ बाबू ने छोड़ के जाऊँ। तन्ने ब्याह के ल्या रह्या हूँ, समझी? जड़े मैं जाऊंगा ना, उड़े चालना पड़ेगा मेरे गैल। स्याणा, अपने घर में भोई बड़ रही है, और नू कहा करे, जिस घर में बड़ जा ने, तो नाश करा के जाया करे। 6 महीने हो गए, खड़्या बड़दंग बाजा है, एक दिन भी सुख शांति कोनी। कम तै कम नू सोच के देखो, पहला क्यूकर मिलजुल के रहा करते, अर म्हारा के कसूर है? हम दोनों दुरानी जिठानी जब हम मिलजुल के रहण लाग रही, पराई हो के भी, अरे थम तो भाई भाई हो, फिर थारे इसे मन क्यों पाटण लाग रहे हैं? अर फिर सारे नू कहवैं अक ये बहू इसी आ रही है म्हारे तो, बहुआं के कारण म्हारे छोरे न्यारे पाट गए। बहू कोनी, मेरे तो भाई इसा जाम दिया मेरी माँ ने, कहीं जोगा ही कोनी। तो कोई बात कोनी ताऊ जी, आप फिर भी बड़े हो, वे छोटे हैं थारे तै, आप भी तो समझा सको, थोड़ी आप भी नरमाई खींच सको हो। कितना समझाऊं, कितनी नीची खेंचूं, खेंच खेंच मैं तो बावला हो लिया, मेरे तो सर के ऊपर का पानी जा लिया। कोई बात कोनी ताऊ जी, मैं समझाऊंगी उन्हें, पर घर छोड़ कर ना जाओ। हम कोनी चाहते कि बंधी बुहारी है, बंधी रह लेण दो, इनकी सींख सींख ना खिंडाओ। अर मैं माँ अर बाबू तै मैं बात कर लूंगी, पर नू घर छोड़ के कड़े तो जावांगे, और इस घर का के होगा? माँ बाबू तै बात करने का के फायदा है? मेरे सै कोनी वे, मेरे हक में कदे बोले कोनी, तो मेरा के फैसला करेंगे वे? मेरी बात सुनो, तन्ने बेरा है बाबू की भी आसंग इसी कोनी रहंदी, अर इसने तो बेचारे ने किमे हेर फेर का भी ना बेरा, क्यूकर घर चालेगा? चल मान लिया, माँ बाबू ने समझा देगी, उस जखोई का के करूंगा मैं, हैं? जो खड़्या मेरे सर के ऊपर बोलण लाग रह्या। तो पड़्या रहण दे, उस तै बात मत करे, वो नूना आवे तो नूना लिकड़ ज्या, और जे आमी स्यामी टकरा दे, किमे बोल दे तो इस कान तै सुण के इस तै काढ दे। बहुत बढ़िया बात, एक छात के तले रहांगे और आपस में वो इन्ने, वो इन्ने, ये काम मेरे तै ना हो, ठीक सै? ताऊ जी, वा ए तो कहवां हां, न्यारे न्यारे रह के क्यां तै पाटै, सुथरी ढाल दोनों भाई हंसी खुशी रहो घर में। भाई, मेरे तो सौदा समझ तै बाहर हो लिया। ताऊ जी, थोड़ा सा ठंडे दिमाग तै सोचो, बंध्या घर है, बंध्या रह जे ना, ये अड़ोसी पड़ोसी भी नू मजे लेंगे अक इनकी भाई भाई की कोनी बणदी। और ऊं भी उसने कहणिया कोई भी कोनी, नू कहेंगे बड्डा भाई था और वो बड्डा ही ने उजाड़ दिया। सारा ब्लेम फिर भी तेरे ऊपर आणा है, चाहे कुछ भी कर ले। ठंडा दिमाग तै सोच, तड़के नै कुछ हो जाए उसके, के तू के आगे कोनी खड़्या पाऊगा, हैं? छोटा छोटा ही हुआ होगा। मेरी बात सुन, बस उसने इतना समझा दिए, मेरे स्यामी नहीं बोलेगा। ठीक सै ताऊ जी, मैं कह दूँ। ठीक है, मैं चा ल्याऊँ हूँ, आप शांत हो जाओ। माँ, थम किमे तो समझण की कोशिश करो, उन्हें छोटना ने, रोहित ने समझा द्यो। आज मसां थाम्या है, वो तो घर छोड़ के जाण की बात करें थे। मैं उन्हें के समझा दूं, तम समझो सो। ए, तम तो समझ जाओ तो सारी बात ना हो जा। माँ, थारे तो उल्टा पट्टा चढ़े। हम तो खुद नू सोचां कि यो घर की है ना, लोगां ने भेद ना पावे, सुथरी ढाल बंध्या बंधाया घर रह जे। अर थमने के बेरा, हमने कुकर हाथ पैर जोड़ के राखे हैं ये। लुगाई चाहवे ना, अर तो आदमी ने सीधा सीधा चला दे, पर तम दोनों जणी भरण लागी रहो सो ने। माँ, हम कौन सी किसे ने कुछ भी कोनी कहंदे, इनके चुपचाप है। और आज तो हद होवे है, हाथ भी ठाया उसने, और जब वो लेके चल्या जावा तै फिर के होवेगा? यो राणी गहन थारे कारण हो रहा सै। तू इन बहुआं पे चढ़ी जूती लेके, पहले तेरे लाला ने संभाल ले। तने बेरा कोन्या, जितनी ये सूधी सै ना, उतनी सै कोन्या। ते तेरा आगे कहण लाग रही सै। ए माँ, जै म्हामें सिखावां रे, तो थम ए नू बताओ, इब ने तो है ना, या आपका बैग ठाके, मैं आपका बैग ठाके न्यारी होई पावां रे। तम तो दोनों जणी न्यू चाहो सो अक हम तो न्यारी होवां, वहीं बुड्ढा बुड्ढी ने और पाड़ दें। हम न्यारे कोन्या होवां थारे पाड़े ते। माँ, इसी बात करे है। थारा हो रही है गलतफहमी, अपने बालकां ने समझाण की बजाय बहुआं ने गलत समझाण लाग रही हो। और नू बता, हम जब नू कहण लाग रहे, हमने इसे घर में रहना है, हमने किते कोन जाना छोड़ के ने, तो हम ये चीज सोचां भी क्यों? सपना में भी ना सोच सकते। मेरे बालकां ने गलत बतावे सै। तो ठीक है, ये गलत कोन्या कहंदी। तेरे बेरा ना कल पे के भाचा पड़ रहा सै। हाँ भाई, थारे के मन में सै दोनों आगे? म्हारे बस बातचीत कर ली हमने, मेरे स्यामी ना बोलेगा यो। भाई ढूंढ न बसा बसाया रह जाण दो। बुहारी बंधी लाख की होया करे, खिंड जाएगी ना, एक एक माणस थारे टुकड़े टुकड़े करके भगा देगा। समझ में आगी इसके भी और मेरे भी, कोन्या करेगा आस पास इसी बात है। अपना सुथरी ढाल कमा खा लो, रह लेण दे इस घर ना बंध्या बंधाया। देख लिए होंगे मेरे छोरे। तो माँ, हम नाटी हां, और बंटवारा तै किसका भला होया है? ये चीज जै ना कही हो तो इन तै बूझ के देख ल्यो। हम बंटवारा चाहंदी तो ये इस घर के बारह बाट आज तै पहले ही हो जांदे, आज तै कोनी रुके रही हो। माँ। अरे, के कहण लाग रही सै या? या इनकी शिक्षा के मेरे संस्कार सैं? ए मेरी माँ, अणका कोई दोष कोनी। अण ने आज ताईं कदे आडी बात नहीं करी है कि थम न्यारे हो जाओ, नू हो जाओ। या तो म्हारे बीच में गलतफहमी हो गई थी। सुन ली बे। अरे खुल गए होंगे कान तेरे। एक चीज बताऊं, भाई तै बढ़के इस दुनिया में कोई कोनी। अर कदे भी, चाहे हम लुगाई लुगाई किसे दिन म्हारे दिमाग में फतूर बड़ ज्या ना, अक भाई भाई न्यारे हो जाओ, तो बेशक हमने छोड़ दिए, लेकिन कदे भाई का साथ छोड़ण की बात ना करियो। देख ले, भले घर की बेटी सै, जी घर न डाट रही सै, जब तेरे बरगा दिमाग इनका भी हो जा, तो ले इतना उठमा टिल्ला ढूंढ का। ठीक है वैसे। अरे बेटी, इब ताईं तो मैं न्यू सोच रही थी, अक जो घर में हो रहा सो थारे कारण हो रहा है, मन्ने ना बेरा था के तो मेरी औलाद ने कमी हो रही है। कोई ना माँ, ये बात ने खत्म करो। कोई बात कोनी। वो कह्या करें बड़े बूढ़े, अक सवेरे का भूल्या सांझ ने घर ना आ जाए, तू ना भूल्या ना कह्या करें। ठीक सै, इब भी इनकी आँख खुल गई, इब भी बसा बसाया रह जाएगा वो। ठीक सै। म्हारे तो आगी बाबू समझ में, ये उनने भी समझा दो। राम राम जी। या स्टोरी थामने देख ली। देखो, एक एक चीज बताना चाहवांगे, जो भाई भाई का प्यार हो है ना, उसने बरकरार रखो, क्योंकि भाई मिला है तो किसे किस्मत आला ने मिला है। अर एक चीज और बतावां भाई, ब्याह पाछे के हो ज्या है, वो बणदी तो आपसरी में कोनी भाइयां की, लेकिन कई जगह देखण में मिल्या है कि लुगाइयां का दोष हो ज्या है। अगर जे आप आपसरी में लड़ोगे तो लुगाई के कर सके है? लुगाई तो फेर वाए बात सै, एक आधी तो चंडाल आए जाओ है, वा न्यू सोचे के अच्छा न्यारा हो जा, सारी गाठी तन्ने मिले। लेकिन एक आधी इसी भी होवे है भाई, अक परिवार ने बांध के राखणा चाहवे। तो जुकर म्हारी बुहारी बंधी की बंधी रहगी ना, हम तो न्यू चाहवां सबकी न्यू ए रहवे। गलतफहमी है किसे चीज की भाई भाइयां में, तो देखो अपनी गलतफहमी को दूर करो। ये नहीं है अक भाई बड्डा अगर छोटा के स्यामी बोलण लाग जा, ना सॉरी गलती होगी, अगर छोटा बड्डा के स्यामी बोलण लाग जा है तो भाई अच्छी बात कोनी होंदी, क्योंकि फिर बड्डा का ऑटोमेटिक झुंझल उठण लाग जा है, अक यो तो तने किमे मानता ही कोनी। और लड़ाई झगड़े तो ब्याह पहला भी होवे है, ब्याह पाछे भी, वो तो सासुआं ने भी समझना चाहिए कि जब अपनी औलाद काबू की नहीं होवे तो बहुआं ने दोष नहीं दिया करते भाई। ठीक है, बाकी स्टोरी थमने देख ली, कमी समी किमे लागी हो तो बताइयो, और भाई कुछ मिस्टेक होगी हो गलती तै तो हमने माफ करियो। भाई हम तो वीडियो बनावां हां थारे मनोरंजन खातर, लेकिन थारे मन में भी कोई स्टोरी आवे तो बता दिया करो। एक नंबर है, उस पे भेज दिया करो। हाँ, बता दिया करो बेझिझक हो के, हम प्रयास करेंगे कि आप लोगों की स्टोरी बनाएं।